ए दई वो, भारी घाम हे गा। आय, हकासी घलोक लाग जथे। अरे, राम राम। राम राम पटेल, राम राम गा। कहाँ गे रहे गा? अरे, खेत डाहन गे रहेंव गा, खर्री जोतवात हंव। अच्छा। अउ ते कहाँ जात हस? अरे, महूं भैया, वो दे, कांटा मन अगल बगल में ओरमे रथे नी। हाँ, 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 हाँ। तेला काटहूं कहिके जात हंव गा। हाँ, हाँ, होगा। लइका मन तो माने नहीं। भई गे रे भाई, का बतांव, मोरो तो उही हाल हे। हमर घर के बड़े टूरा ला जानथस, पप्पू ला? जानथंव, जानथंव। है ना भाई? मेट में लगे तेला जानथस नहीं का? हाँ, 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 हाँ। उही हमर घर ला संभालत हे रे भाई, हाँ, हाँ। का बतांव। अब वो कोमल तो ये गली, वो गली, वो गली, वीडियो बनात हे रे भाई। का यूट्यूब कथे, का कथे, दिन भर पगला सही किंजरात हे रे भैया। हाँ, हाँ। है ना? हाँ। अब का बताबे। ले भई गे भैया पटेल, चलथंव। हाँ, हाँ। हार्वेस्टर आ गे हे। हाँ, हाँ। वो कांटा मन छिनथे गा, तेला काटे लगही। हाँ, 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 सही बात हे। चघे ल घलो नहीं सकंव, का करूं? अरे, का घात डोकरी हे, पुलू ढकेलिस, ऊपर डाहर से काटे बर। अइसे, हाँ, अइसे। हाँ। ले त फिर, हाँ, हाँ। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे हमर आज के नया वाले ब्लॉग वीडियो में। ये हरे मोर भैया पप्पू, अउ ये हरे हमर भौजी हीना, जो कर देथे हमर भैया के मुश्किल जीना। फेर तुम्हर बिहनी बिहनी शुरू हो गे। आज मैं नहा के आ गे हंव अउ तुमन इहिच कन बइठे हो। चलो जल्दी से दतुन मुखारी करो अउ नाश्ता करो, मोला खेत जाए बर देरी होवत हे। हाव, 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 हाव। भैया, ले मोबाइल घलो मोला देखा ना ते। जल्दी आओ। हाव, हाव, हाव। झन करो। हाव। मैं नाश्ता निकालत हंव। एक बार कैमरा ते धर, अउ मोला देखा। अरे, ये काम ह जरूरी हे का? ये काम होवत रही बात पहली इलाज। ले भाई, एक मिनट, एक मिनट, 2 मिनट के काम हे, 2 मिनट के। वो फोन आ रहा है, धर, काट बाद में, चल धर। ले, चल, चल, चल। चल, चल। चल भाई, चल। ये मोर भैया हे। ले, ले, ले। चल भैया, बना दे। चलो आओ ना, नाश्ता निकाल। ए दे, कहाँ चल दिस ए मन फेर ए दे? इकर तो इसने तमाशा हरे। त संगवारी हो, गांव म ही देश के आत्मा बसथे, गांव म ही संस्कृति रथे। उही संस्कृति ल आज आप मन ल दिखाने वाला हंव। छोटे-छोटे हमर गांव के संस्कृति हे, तीज हे, त्योहार हे। ये दे यार, अब तोर भौजी के फोन आ गे, अब कइसे करंव? भौजी के फोन आहे? हाँ। अब ते फिकर मत कर, मैं हंव एकर बर। भैया देख, देख। देख। हेलो। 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 यार, भाई के यार, संभाल के मरवा। चलो, छोड़ ना, छोड़ ना। ए, तुमन का खुसुर पुसुर करत हो दीदी? हमू ल बता दो, हमू हंस लेबो। तोर देवर के वीडियो ला मैं हा ना मस्त देखत रहथंव यहाँ घर में, यहाँ बढ़िया एक से एक वीडियो डालथे नहीं हे। हाँ, हाँ। है ना? वीला देख के हंसी आत रहिस, नया वीला हंसत रहे, नया कोई बात नहीं रहिस बहिनी। अच्छा, अइसन बात हे दीदी? हाँ, हाँ। फेर एक ठन बात हे ही ना। अच्छा, का बात हे दीदी? बुरा तो नहीं मानबे बहिनी? आई, काबर मानहूं दीदी, बोल ना, का बात हे ते? तोर देवर ह बहिनी, वीडियो बनाथे, बने करथे, लेकिन वीडियोच में पेट ह नी भरे ही ना, अपन अपन जिंदगी बर कुछ कमाए ल घला लगथे बहिनी। अभी मोर देवर, मोर देवर कहि के कमात हस, कुछ दिन के बाद नहीं, तोर देरानी होही नहीं, तान बराबर के ओहा बांटा मांगही। मर मर के कमात हस तो होही ना, तोर का मिलही? आई बता तो, ओमन ह बराबर के, तोर देरानी यही बराबर के बांटा हिस्सा पाही, तोला का मिलिस? त देख के रे भाई, गुस्सा मत करबे, केहे हन तेला ना। कहत हन बहिनी, रिस मत करबे हमर बात ला। नहीं दीदी, रिस नहीं करो। देश के निर्माण होथे, राज्य के निर्माण होथे, अउ गांव में ही राज्य के हृदय बसथे। अरे हाँ, हाँ, राम जल। दे शक्कर दे यार, 2 किलो यार। अरे कोमल मित्र, क्या गजब के वीडियो बनाथस यार, बहुत जोरदार। देख के ना एकदम मजा आ जाथे सही। अरे महू ला कोई ट्रिक व्रिक बता। अउ का ट्रिक रही यार, बिहाव कर, तहन देख फेर कैसे वीडियो वायरल होथे तेला। दोनों झन बनाओ, आजकल ओसने वायरल होवत हे। अरे मजाक झन कर ना, महूँ तो वीडियो बनाथों, ना कोई व्यू आए, ना सब्सक्राइबर बढ़े। मोरो कहाँ बढ़त हे यार, देख ना तो ढंग से। अबे, अबे, हाँ बे, मोरो वीडियो आज वायरल हो गे। एक दिन में 1,30,000। अरे दादा रे। ता, देख, मैं कहे हों ना। हाँ भाई। अब ते एकदम फेमस हो जाबे। सब कोई तोर संग ना एकदम सेल्फी ले बर आही। अब पता है, फिल्म वाले मन ना तोला एकदम फोन कर करके बुलाही अब। का? हाँ भाई, हाँ। अब मोर संग ना मोर गाँव के नाम भी फेमस हो जाही भाई। जात मोर बाबू ल बताहूँ, बहुत खुश हो जाही यार गऊ। अबे फेमस होय के बाद भुलाबे झन। नहीं भुलाओं रे भाई, नहीं भुलाओं। तेकर ले तो रात दिन एके ठन खबर, झार, मंदिर, मस्जिद, हिंदू, मुसलमान, लड़ई झगड़ा। का होही भगवान? अरे, कभू हमर तो किसान मन के बारे में छापतिस गा, अभी हमन इहाँ खातू नहीं मिलत हावे। ये बेटा हिना। हाँ बाबूजी। चाय बनिस का बेटा? हाँ, लावत हूँ। हाँ, हाँ, ठीक बेटा। यहाँ तहसीलदार मन घलो हड़ताल में बैठे हैं। ए लो बाबूजी, चाय। अच्छा, हाँ बेटा, हाँ, हाँ। अरे दादा रे, अब तो मैं भी पूरा फेमस हो जाहूँ, जगह जगह मोर नाम चलही। ओ का बताओं। का हो गे रे? बाबू देख, मैं यूट्यूब में मोर ब्लॉग वीडियो डाले रहेंव नहीं। हाँ, हाँ। मोर वीडियो वायरल हो गे, मैं भी फेमस हो जाहूँ बाबू। ऐसे? हाँ, बड़े बड़े कलाकार अमलेश नागेश, हाँ। ओमी स्टाइलो, धनेश साहू मन सब मोर कर फोन आ गए, मोर खुद बुलाई बाबू। अरे वाह। अब मैं भी हमर गांव के नाम ला रोशन करूँ, तोरे नाम ला रोशन करूँ। हाँ बेटा। मैं जात मोर संगवारी मन ला। अतरे लड़का गतर के नहीं तो। ये बेटा कप ला रख। आरुग लेड़गा हे गा। का होगे? अरे का होगे कथों? का होगे कि कथस? रात दिन जांगर ल टोर टोर के कमात रहते हा। अउ वो तोर बाप, अउ वो तोर निठल्ला भाई खवात रहा। अरे हमरो बारे में कुछ सोचबे कि ओकरेच में सब खुआ कर देबे। अरे चुप्पे त रहा, बाबू बैठे हे। अउ सुनही त का सोचही? सुनही त का सोचही? सोचन दे, मोला का हे? आज मोला जो करना हे मैं करके रहूं, समझे? अरे चुप्पे त रहा हिना, एक कन धीरे बोल। मैं तो हूँ भाई। अरे तोला जो भी बोलना हे बाद में बोल लेबे। का बाद में बोलूं? देखत हस तोर भाई ला, घर के एक ठन आड़ के काड़ी नइ करे। 35,000 के का मोबाइल ले ले हे, दिन भर वीडियो बनावत रथे। अउ फेमस हो गे त मोर वीडियो वायरल हो गे, ऐसे कहाथे। अउ तेऊ अमलेश नागेश तक का दुनिया भर के हीरो मन संग काम करूं कहाथे। हैं? ओहा बड़ा फेमस होही। अउ तेहा कमावत रहा बइला असन। कभू सोचे हस कि कभू दिन में हमर घर में लोग लइका ही, त ओमला का पेरा भूसा खवाबे? हैं? सोचे हस? देख हिना, मैं काम में जाए बर लेट होत हूँ, मोला काम में जावन दे भाई। ते कहाँ काम में जात हस, हैं? अब मैं बोलत हूँ, मैं नइ रहूँ इहाँ। कइसे कथस हिना? कइसे कहत हूँ? बने कहत हूँ। चल जा तोर बाबूजी ल बोलबे। कइसे घलो कहव हिना? मैं कहा? मैं जात हूँ, चल, ठीक, ठीक। अरे, अरे, मैं जाके बोलत हूँ भाई। हाँ, चल जा, चल निकल, निकल, चल। अरे, काम में जात हस बेटा पप्पू? हाँ बाबू। अच्छा, देख बेटा, मेट के काम बड़ जिम्मेदारी काम होथे। हाँ बाबू। अउ हिसाब किताब ला बरोबर रखे कर। हाँ। है ना? हाँ। अउ नहीं तो का बेटा, पंचायत में बदनामी होथे। मैं बोलूँ। एक कन चुप्पे त रहा भाई, बोलत हूँ ना। तैं नहीं बोल सकस, मैं बोलत हूँ। वो का बोलही? सब बात ल ते बोल डरे बेटी। तुमन ला का लगथे, मोर कान नहीं हे, मोला सुनाई नहीं? मैं सब सुन डरे हूँ। तोर का विचार हे पप्पू? बाबू। अरे एकर का विचार रही? मैं बोलत हूँ, अब घर में नहीं रहना हे हमन ला, बस। अरे, त कहाँ जाहू बेटा? अतिक बड़ी दुनिया हावे, रही लेबो कोई तन। त ये घर दुआर, त रहू कहाँ? मइके में रह लेबो। मइके में? हाँ। कइसे पप्पू? बाबू, अब ते काय कन मेढ़वा जइसे खड़े हस? चल ती, चल। ए पप्पू, ए पप्पू, अरे मोर बात ला सुन ना बेटा। ए पप्पू, ए हीना, अरे मोला छोड़ के मत जाव बेटा। अरे मोला छोड़ के मत जाव बेटी। अरे मोला छोड़ के मत जाव। ए पप्पू, मोला छोड़ के झन जाव बेटा। अरे मोला छोड़ के झन जाव बे। बाबू। तोर भैया भौजी छोड़ के चल दिन बेटा। पहली तोर दाई छोड़ के चल दिन, आज तोर भैया भौजी छोड़ के चल दिन। ये सब तोर किता हे, ये सब तोर किता हे। रात दिन यूट्यूब, ये वीडियो, वो वीडियो, ये वीडियो। काम के न काज के बेटा, सब छोड़ के चल दिन। चिंता झन कर बाबू, मोर सेती गे ना, मैं सब ला लान डालहूँ। आज के बाद मैं यूट्यूब नहीं चलाऊँ बाबू, आज के बाद मैं यूट्यूब वीडियो कुछ काम नहीं करूँ, मैं सिर्फ घर के काम करूँ। चिंता झन कर बाबू, चल। देखत हस तोर भाई ला, घर के एक ठन आड़ के काड़ी नइ करे। 35,000 के का मोबाइल ले ले हे, दिन भर वीडियो बनावत रथे। ये सब तोर किता हे, ये सब तोर किता हे। ए हीना, अरे मोला छोड़ के मत जाव बेटा, अरे मोला छोड़ के मत जाव बेटी, अरे मोला छोड़ के मत जाव। आओ भविष्य के सुपरस्टार, कइसे आज वीडियो वीडियो नहीं बनात हस का? अउ ए करा कइसे बइठे हस एकदम एके झन? का होगे यार, आज कइसे चुप हस? तोर चेहरा म ये उदासी मजा नहीं आए। चल आज बढ़िया ले रील बनाथन, एकदम कॉमेडी वाले। नहीं बनाओं यार, अब मैं वीडियो बनाना बंद कर दे हूँ। काबर? तोर तो वीडियो बढ़िया चलत रहिस हे, तब फिर काबर बंद कर देस? इही वीडियो कारण आज मोर हाँसत खेलत परिवार टूट गे। अब मैं तय कर डरे हूँ, यूट्यूब छोड़ के घर के काम में ध्यान दूँ, रोजी मजदूरी में ध्यान दूँ। कम से कम कोई मोला कमजोर तो नहीं कही। ये दुनिया के ताना ला सुने बर नहीं पड़ही मोला। का सिर्फ जांगर तोड़ के पसीना बोहात ले कमई ही मेहनत आय? अरे भाई, सबो आदमी के अलग-अलग गुण रथे। कोनो रगड़ा कूटत ले कमाथे, त कोनो अपन दिमाग से कमाथे। अउ हाँ, कोनो काम छोटे अउ बड़े नहीं होय। छोटे होथे त आदमी के सिर्फ सोच। अउ ये दुनिया वाले का कही, का सोचही, एला ते झन सोच। अरे भाई, ते वीडियो बनात हों करके अगर ते घर के काम बूता नहीं करबे, त दुनिया वाले तो तोला बोलबेच करही ना। देख कोमल, मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे। मैं तोर वीडियो देखथों, ते हा अपन घर के काम बूता के संगे संग अपन यूट्यूब ला ते जारी रखे रह, एला छोड़ झन। अब मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे, एक दिन ते अपन अउ हमर गांव के नाम बिल्कुल रोशन करबे।